दाल दुध ते दही हर कोई रिढ़के, आशिक बाह रिड़केंदे हू। तन चुटोरा मन मंधाणी, आहें नाल हलेंदे हू। दुखां दा नितड़ा कढ़ी लसकारे, गमां दा पानी पींदे हू। नाम फ़कीर तिन्हां दा बाहू, जहिड़ी हॾां तूं मखण कढेंदे हू। तर्जुमो: धौरो ऐं लस्सी हर को विलोड़े थो, पर आशिक इश्क जी बाहि खे विलोड़नि था। आशिकनि जो तन माटी आहे ऐं संदन मन मांधाणी आहे। उहे दर्द वारी आह व बका सां उन खे हलाइनि था। आशिकनि जे विलोड़ण वारो नेतो दुखनि जो ठहियलु आहे, जंहिंमें तजली आहे, ऐं आशिक विलोड़ण वक़्तु ग़मनि जो पाणी उन में विझी था। ऐ बाहू, फ़कीर उन्ही आरिफ़ बिल्लाह जो नालो आहे, जेको पंहिंजे जिस्म फ़ानीअ जे हॾनि मां ज़ाती मारिफ़त जो मखण कढे। सुभान अल्लाह।